हो पंहिंजी ॿोलीअ में मियां जॾहिं चवंदे मां पंहिंजी ॿोलीअ में मियां हो भली जॾहिं चवंदे मां तोखे अहिड़ो सां ॾींदी ॿी ॿोली किथे वो जेका ॿोली ठञ सां तुंहिंजे पेट पई जेका ॿोली ठञ सां तुंहिंजे पेट पई सा तो कीअं कई अॼुकल्ह आहे ओपरी न प्रोग्राम जी सदारत कंदड़ मज़र ॾूचो साहब ऐं ॿिया असांजा स्कॉलर मुहक़क़ अदीब ऐं हिन पिंडाल में ठहियल असांजा बाशऊर हमसफ़र साथियूं जीअं सिंध जी सिंधी ॿोली सभ खां अवल तव्हां सिंधी अदब संगत शाख लाड़काणे जो थोराइतो आहियां जहिड़ो मौक़ो फ़राहम कयो तव्हां सां सिंधी ॿोली जे हवाले सां मुखातिब थिजे सिंधी अदब संगत शाख लाड़काणो जंहिंजो बुनियादु 1952 में पियो ऐं 1952 में सिंधी अदब संगत जो जेको पहिरियों सेक्रेटरी रहियो उहो अयाज़ कादरी हो ऐं उन खां पोइ जॾहिं सिंधी अदब संगत जी मर्कज़ियत क़ाइमु थी 1956 में तॾहिं बि सिंधी अदब संगत जो मर्कज़ी पहिरियों सेक्रेटरी जनरल अयाज़ कादरी साहिबु हिन शाख जो पहिरियों सेक्रेटरी हो अयाज़ कादरी तमामु वॾो हिकिड़ो आलिम माण्हू हो 1952 खां पोइ 2018 में सिंधी अदब संगत जो जेको सेक्रेटरी थियो आहे उहो ख़ुदि हिकिड़ो सिंधी ॿोलीअ अदब ऐं लिसानात जो हिकिड़ो माहिर ऐं आलिम माण्हू पैदा थियो आलिम माण्हू जेको सेक्रेटरी थियो आहे असांखे ख़ुशी आहे त सिंधी अदब संगत ते हिकु दफ़ो नए सिरे सां हिकिड़े आलिम माण्हू जे हथ मां आई आहे ऐं असीं उमेद कयूं था त सिंधी अदब संगत पंहिंजो सफ़र नए सिरे सां जारी कंदी ॿी ॻाल्हि इहा त हिकु प्रोग्राम आहे ॿोलीअ जे आलिमी ॾींहं जे मुनासिबत सां ॿोलीअ जो आलिमी ॾींहुं जी बि हिकिड़ी तारीख़ आहे मां पंहिंजी मौज़ू ते अचण खां अॻु में हिन जी थोरी वज़ाहत करे छॾियां त 1952 में ढाका यूनिवर्सिटी में शागिर्दनि पंहिंजी बंगाली ॿोली खे क़ौमी ॿोली दर्जो करार ॾियण लाइ जॾहिं एतिजाज कयो हो तॾहिं उते रियासती इदारनि उन ते गोलियूं हलायूं जंहिंजे नतीजे में केतिरा ई शागिर्द शहीद थी विया हुआ ऐं केतिरा ई जेकी आहे माण्हू ज़ख़्मी थिया उन खां पोइ ॿोली जी तारीख़ न सिर्फ़ु बंगाल में हली पर सिंध में मुंहिंजी ॿोली जी 1 ज़माने में ख़ासि करे सिंधी ॿोली तमामु वॾी तारीख़ रही आहे जेका तारीख़ अॼु ताईं जारी आहे उन तारीख़ जे पस मंज़र में 1999 में UN खे कंहिं आलिम ख़त लिखियो त जेको आहे ॿोलियुनि जे हवाले सां मादरी ॿोलियुनि जे हवाले सां सॼी दुनिया में ॾियारु मल्हायो वञे उन पस मंज़र खे साम्हूं रखंदे बंगाली तारीख़ खे साम्हूं रखंदे 2000 में सॼी दुनिया में मादरी ॿोलियुनि जो ॾियारु मल्हाइण जी शुरूआति थी ऐं उहे सबबु आहे जो अॼु सॼी दुनिया जे अंदरि ॿोलियुनि जो आलिमी ॾियारु 21 फेबरवरी ते मल्हाए थो वञे सिंधी अदब संगत पारां हीउ ॾियारु उन निस्बत सां अॼु आचर ते असां मोकल जी सहूलियत करे मल्हायूं पिया मुंहिंजो मौज़ू तव्हां सभु दोस्त ॼाणो था त सिंधी ॿोली जो तारीख़ी पस मंज़र त मुंहिंजे सॼे मौज़ू खे मां 3 हिसनि में विरायो आहे सभ खां पहिरियां असां सम्झंदासीं त ॿोली छा थींदी आहे उन खां पोइ ॾिसंदासीं त सिंधी ॿोलीअ जो पस मंज़र छा आहे सिंधी ॿोली जी तारीख़ छा आहे ऐं उन खां पोइ सिंधी ॿोली जा मुख़्तलिफ़ माण्हुनि जा नज़रिया कहिड़ा रहिया आहिनि ऐं सिंधी ॿोलीअ जा मुख़्तलिफ़ दौर कहिड़ा रहिया आहिनि इहे 5 हिसनि में पंहिंजी मां गुफ़्तगू विराए 3 मिंट जे अंदरि पंहिंजी मां स्पीच खे ख़तमु कंदुसि सभ खां पहिरियां त ॿोली छा आहे ॿोली जे लाइ तमामु सादे खां सादी की वज़ाहत इहा आहे त ॿोली इंसाननि राब्ते जो हिकु ज़रियो आहे न सिर्फ़ु मोड ऑफ कम्युनिकेशन आहे पर ख़्यालनि जो इज़हार करणु पंहिंजी सोचुनि जो पंहिंजे पैगामनि जो पंहिंजे जज़्बनि जो इज़हार करण जे नाले सां ॿोली चवंदा आहियूं ऐं छा इज़हार करण लाइ ॿोली जेका असां ॻाल्हायूं था या लिखती सूरत में अचे थी इज़हार करण जा सिर्फ़ु 2 ज़रिया आहिनि इहे ॿोली जेका असां ॻाल्हायूं था उन 2 शिकिलुनि में असां इज़हार कंदासीं या लिखत में या ॻाल्हाइण जी सूरत में त छा इंसानी इज़हार लाइ सिर्फ़ु 2 ज़रिया आहिनि जवाबु आहे त न इंसान पंहिंजे ख़्यालनि सोचनि जे इज़हार लाइ उन वक़्तु मुख़्तलिफ़ ज़रिया रहिया आहिनि मिसाल तौर ते इंसान जी पहिरीं जेका ज़बान रही आहे ॿोली रही आहे उहा इशारनि वारी ज़बान रही आहे
इशारा ऐं इशारनि जे ज़रिए इंसानु हिक ॿिए सां पंहिंजो कम्युनिकेशन कंदो रहियो आहे। अॼु बि इशारनि जी ॿोली सॼी दुनिया जे अंदरि मक़बूल तरीन ॿोली आहे। मां चवंदो आहियां त दुनिया जे अंदरि जेकॾहिं का इंटरनेशनल ॿोली आहे त उहा इशारनि जी ॿोली आहे। अॼु बि मिसाल तौर ते मिस्टर बीन या समूरा तव्हां मज़ा ड्रामा शयूं ॾिसंदा हुजो, उन में को बि लफ़्ज़ न ॻाल्हाईंदो आहे। इशारनि में सॼी दुनिया जे अंदरि मक़बूल तरीन जेकॾहिं को माण्हू आहे जिन जी ज़ुबान सिर्फ़ु इशारनि जी आहे। अॼु ताईं असां इशारनि जे ज़रिए हिक ॿिए सां कम्युनिकेट कंदा आहियूं ऐं इशारा उहो तव्हां ट्रैफिक सिग्नल खां वठी तव्हांजे एम्पायर ताईं को आंगुर खणंदो त बि असां सम्झींदासीं, कंहिं ख़तरो थींदो को इशारो कंदो हुन में सम्झींदासीं। इहा पहिरीं पहिरीं इंसान जी ॿोली इज़हार जी ज़रूरी आहे। उन खां पोइ आवाज़ कढणु ख़तरे जी हालत में या पैगाम रस जे हवाले सां इंसानु आवाज़ु कढणु सिखियो आहे। उन खां पोइ ॿोलीअ जेका लिखत में इंसानु आंदी आहे त उहा पिक्चर लैंग्वेज आहे, तस्वीरी लैंग्वेज। तस्वीरी लैंग्वेज खां मुख़्तलिफ़ तस्वीरूं ठाहे इंसानु पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार करणु शुरू कयो आहे। उन खां पोइ आइडियोग्राफ जेको आहे तस्वरी ॿोली इंसानु ठाही आहे। पर इहे बि ॿोली जा इज़हार खां वधीक इंसान वटि जेके रहिया आहिनि, मिसाल तौर ते मौसीक़ी, रक़्स बि इंसानु पंहिंजी जेकॾहिं ख़ुशीअ जो या कंहिंजो इज़हार कंदो त पंहिंजो रक़्स जे ज़रिए बि इंसानु ॿोली इज़हार कयो आहे पंहिंजी शयुनि जो। इमारत साज़ी, इंसान जेकी बिल्डिंग ठाही त उन पुठियां बि इंसान जो हिकिड़ो ख़्यालु मौजूदु त हिन बिल्डिंग ठहे उनखे हीअं ख़ूबसूरत बणाइजे। मुस्तवरी उहा बि इंसानी ख़्यालनि जो इज़हार आहे, जज़्बनि जो इज़हार आहे। पर जेके बि इंसान जज़्बनि जा ख़्यालनि जा इज़हार करे थो, ही उहे सभु शयूं आहिनि इमारत साज़ी, मुस्तवरी ऐं रक़्स, इहे इंसान जो देरि सां ख़्यालनि जो इज़हार करे थो वञे। पर ॻाल्हाइण वारी जेकी ॿोली उहा जल्दी जल्दी इज़हार जो ज़रियो बणिजे पई। मिसाल तौर ते असांजी इशारनि वारी ज़ुबान जा बि हिकिड़ा नुस्ख़ा हुया। मिसाल तौर ते असां ऊंदहि में हिक ॿिए जा इशारा न पिया करे सघूं, न दीवार जे पुठियां को माण्हू वेठो आहे असां हुनखे इशारा नथा करे सघूं। ऐं जेकॾहिं ॿी नसल ताईं पंहिंजी शइ ट्रांसफर करणी, उहो बि असां हुन में इज़हार न पिया करे सघूं। नसल दर नसल शयूं कीअं पिया चइजनि, उन करे उन ॿोलीअ जे अंदरि के जेके नुस्ख़ा मौजूदु हुया जंहिंजे करे इंसानु पंहिंजे इज़हार जे लाइ जेको ज़रियो बणायो उहो ॻाल्हाइण खां पोइ लिखत वारी मामले खे इंसानु अॻिते वधायो आहे। इहे इंसानी इज़हार जा ॿोलीअ जा हिकिड़ा ज़रिया आहिनि। हाणे सिंधी ॿोली अचूं था, असां ॿोली सम्झण जी कोशिशि कईसीं त ॿोली छा थींदी आहे। उन खां पोइ चऊं था त सिंधी ॿोली जी क़दामत जे लिहाज़ खां 2-3 नज़रिया असां हुनजो ज़िक्र टाणींदासीं। मौलाना उबैदुल्लाह सिंधी उन चयो त 7 आसमानी ॿोलियूं आहिनि, इब्रानी, अरबी ऐं सिंधी बि 7 आसमानी ॿोलियुनि में शामिलु आहे। इन नुक़्ते नज़र सां असां इख़्तिलाफ़ हिन हिसाब सां कयूं था त ॿोली इंसानी समाज पैदावार आहिनि, आसमानी न आहिनि। इंसान पंहिंजे कम्युनिकेशन लाइ, इज़हार लाइ समाज ठाहिया, समाज ठहण खां पोइ जेके इज़हार जे ज़रिए बणायो, ॿोली खे बणायो, का बि आसमानी ॿोली न आहे, मुक़दस ॿोली बि का दुनिया में न थींदी आहे। ईअं चइजे त दुनिया में हिन वक़्तु 6909 ॿोलियूं ॻाल्हायूं वञनि थियूं, लिखी पढ़ी वञनि थियूं, 6909 ॿोलियूं। हाणे कंहिंखे असीं मुक़दस कयूं, कंहिंखे आसमानी कयूं, पर इंसान पंहिंजे इज़हार जा मुख़्तलिफ़ जॻहनि ते इज़हार जो ज़रियो बणायो आहे। मौलाना उबैदुल्लाह सिंधी जी इहा अक़ीदत थी सघे थी, पर इन जा सोशल साइंस या ॿोली जी साइंस जे हवाले सां हुनजो विजड़ा प्यार तालुक़ु नथो जुड़े। सिंधी ॿोली जी क़दामत जे हवाले सां 5 नज़रिया मौजूदु आहिनि। मां हुनजो तव्हांखे थोरो मुख़्तसर जाइज़ो तव्हांखे ॿुधाईंदुसि। सभ खां पहिरियां ॿोलीअ मुतलिक़ जेको नज़रियो आयो त सिंधी ॿोली जी क़दामत केतिरी आहे, उहो पहिरियों 1866 में डॉक्टर अर्नेस्ट ट्रम्प सिंधी ॿोली ग्रामर लिखियो। उन में हिन सिंधी ॿोली क़दामत ते हिकिड़ो बहस कयो आहे। ऐं डॉक्टर अर्नेस्ट ट्रम्प तव्हां सुञाणंदा हुजो, उहो पहिरियों माण्हू हो जंहिं शाह लतीफ़ रिसालो जर्मनी में छपायो। मूंखे हवाले तौर ते हिकिड़ो अली बख़्श जो हवालो यादि ईंदो आहे त किताब में न पढ़ियो आहे बकुल अली बख़्श जे, त हुन पंहिंजो घर खपाए ऐं शाह जो रिसालो छपायो। उन डॉक्टर अर्नेस्ट ट्रम्प चयो त सिंधी ॿोली संस्कृत मां निकिती आहे, माना सिंधी ॿोली संस्कृत जी धीउ आहे। पहिरियों हुन नुक़्ते नज़र पेश कयो। इहो पहिरियों नज़रियो संस्कृत मां सिंधी ॿोली निकिती आहे, जंहिंखे वरी अॻिते हली डॉक्टर नबी खान बलोच रद्द कयो
त सिंधी ॿोली संस्कृत मां न, पर संस्कृत जी भेण आहे, उन मां ॼाई न आहे, पर उन जी हम असर आहे। पर उन जी दौर जी ॿोली आहे प्राकृत। प्राकृत जी ऐं संस्कृत ॿोलियूं हम असर आहिनि। उहो इन सेंस में त संस्कृत हुकुमरान ॿोली जी हुकुमरान तबिके जी ॿोली ऐं प्राकृत अवाम ॻाल्हाईंदो, अवामी ॿोली जेका आहे उहा प्राकृत हुई। उन मां सफ़र कॾहिं अॻिते वधी आहे, पोइ पाली ॿोली में आई आहे, पोइ मौजूदा सदी में पहुती आहे। इहो डॉक्टर बलो चयो त सिंधी ॿोली जेकी आहे संस्कृत जी भेण आहे, हम असर आहे। जंहिंखे वरी सिराज जेकी आहे 1960 जे ज़माने में पंहिंजो सिंधी ॿोली किताब लिखी रद्द कयो। हुन चयो त सिंधी ॿोली पंहिंजे असुल खे वतन सिंध जी मिटीअ मां ॻोहिजी निकिती आहे। मशरक़ी तोड़े मगरब जी ॿोलियुनि ऐं तहज़ीबनि जो असुल मक़ाम ऐं बुनियाद बि सिंधी ॿोली आहे। हीउ पहिरियों नुक़्ते नज़र हुयो सिराज जो, जंहिं चयो त इहा सिंधी ॿोली संस्कृत मां मञणु थी, प्राकृत मञणु, पर असुल जेको सिंधी ॿोली आहे हितां जी बाक़ी मशरक़ मगरब जी ॿोलियूं आहिनि उहे हितां फुटी निकिरनि थियूं, मशरक़ मगरब ॿिन्ही जूं। हीउ नुक़्ते नज़र सिराज जेको आहे सिंधी ॿोली किताब में पेश कयो। मुरलीधर जेटले वरी उनखे लॻभॻि उनजी राय खे वेझो पहुतो या माना ॿियो नुक़्तो नज़र पेश कयो त मोइंदड़ जी ॿोली प्रोटो इंडो यूरोपियन नस्ल जी ॿोली मां आहे, उन मां मौजूदा सिंधी जी इर्तिका थी आहे। इहो मुरलीधर जेटले जेके PhD लिखी उन जो नुक़्ते नज़र पेश कयो। उन खां पोइ डॉक्टर गुलाम अली अलाना सिंधी ॿोली जो गुण बुनियाद में हिकिड़ो पेश कयो त सिंधी ॿोली हर खां गैर आर्याई ॿोली आहे। हिन जूं पाड़ूं सिंधू माथर वारी तहज़ीब में खुतल आहिनि। हाणे हिन में ॿ हिकिड़ा जेके गुलाम अली अलाना ऐं सिराज जे नुक़्ते नज़र जेको सिंधी ॿोली जी क़दामत जे हवाले सां हुयो उहे लॻभॻि गॾु था बीहनि। माना सिंधी ॿोली गैर आर्य ॿोली, हुन चयो त सिंधी ॿोली असुल जेको नसुल आहे उहो माना मोइंदड़ तहज़ीब में इंडस सिविलाइज़ेशन में आहे। हाणे हिन विच में तज़ाद छा हो, फ़र्क़ु थोरो हिकिड़ो जेको मां तव्हांखे ॿुधाइणु चाहियां थो उहो इहो त सिराज चयो त माना आर्या असल में इहे सिंधी ई आहिनि। हार हार हारी आरी आर्या थिया उन मां। हारी जेकी ख़ुशहाली जी अलामत सम्झाईंदा, असां ज़री समाज जा माण्हू आहियूं, उत्तम खेती, नीच नौकिरी, वधंदड़ वापारु, खेत जेकी खेती असांजी माना बुनियादु रही आहे। त आरी लफ़्ज़ ख़ुदि हारी मां निकितल आहे। हू चवंदा आर्या जेके तव्हां चओ था ॿारहं अमलिया वारा इहे हितां जा ई असुल आहिनि, जंहिंखे तव्हां अॻिते हली पोइ दरावड़ी नस्ल आहे हुनजे तज़ाद में विरायो, पर आर्या हितां जा आहिनि। इहो सिराज जे नुक़्ते नज़र हुयो, जंहिंखे वरी असांजे आलमनि रद्द कयो त गुलाम अली अलाना ॿियनि चयो त आर्या जेकी आहे उहा हमलिया वारा हुया, हितां जा न आहिनि। इहो ॿिन्ही जो तज़ाद हो। बाक़ी नुक़्ते नज़र ॿिन्ही जो साॻियो रहियो त जेका सिंधी ॿोली आहे उहा संस्कृत मां न निकिती, प्राकृत मां बि न निकिती आहे, पर उहो पंहिंजो असुल नसुल जेको आहे हिन तहज़ीब सां वाबस्ता रखे थी। इहे नुक़्ते नज़र उन जा हुया। असीं सिराज जी ॿोली, सिराज खे वधीक इन करे असां नुक़्ते नज़र खे वेझो सम्झूं था त सिराज हुनखे दलीलनि सां साबित करण जी कोशिशि कई। ऐं ॿी ॻाल्हि इहा त असांजो जेको हमलिया वारा थियनि था उहे कोशिशि कंदा आहिनि त ॿोली बि उहो पंहिंजी राइज कराइनि, जिन करे उन तारीख़ जेके मिसारजी वञे। 792 में असांजी जेका वॾे खां वॾी लाइब्रेरी ठटे में उहा अर्बन साड़ाई, ऐं दुनिया जी तारीख़ जो वॾो इल्म जो ट्रेजिडी दुनिया जी 2 वॾे खां वॾी लाइब्रेरी, हिकिड़ी मिस्र में लाइब्रेरी, ॿी ठटे में लाइब्रेरी, ऐं ॿई इतफ़ाक़ सां अर्बन साड़ायूं, जंहिंजे करे असांजी तारीख़ जा वॾा जेके आहिनि माख़ज़ जेके हुया, बुनियादी माख़ज़, उहा असां गुम थी विया। नतीजे तौर ते हीअ असांजो जेको मोइंदड़ मां निकितल मूरूं आहिनि या जेकी असांजा आर्कियोलॉजी जेके आसार मिलिया आहिनि उन मां हिकिड़ो नुक़्तो नज़र पेश कया अथऊं जेके असांजी हिन सूरत में मौजूदु आहिनि। हाणे अचूं था सिंधी ॿोली जे इन जी नज़रिया जेके हुया, असां 5 नज़रिया उन्हनि खे सम्झण जी कोशिशि कईसीं। उन खां पोइ चवंदा सिंधी ॿोली जा दौर कहिड़ा आहिनि। दौर दुनिया जी सिंधी ॿोली समेत दुनिया जी ॿोली जी जेका बुनियादु बणिजे थो उहो तॾहिं थिए थो जॾहिं ॿोलियूं लिखत जी सूरत अख़्तियार कनि थियूं। लिखत जी सूरत में अचण खां पोइ इंसानु पंहिंजो विरसो, पंहिंजा तजुर्बा, पंहिंजा मुशाहिदा, पंहिंजे जज़्बा, एहसास महफ़ूज़ करणु सिखियो। इंसानी तारीख़ में उहो दौरु तरक़ी याफ़्तो दौरु सम्झो वेंदो जॾहिं इंसानु लिखत जी सूरत अख़्तियार कई। इहो तारीख़ जो दौरु, हितां कार्ल मार्क्स चवणी तारीख़ जो दौरु तॾहिं शुरू थिए थो जॾहिं लिखत जो इंसानु शुरूआति करे थो। इहो तारीख़ जो दौरु शुरू थिए थो। न त इन खां अॻु में इंसान जी महफ़ूज़ करण लाइ सवाइ आसारनि जे ॿियो कोई महफ़ूज़ करण का शइ मौजूदु न हुई। लिखत वारो दौरु जेको चवंदा त उहो 4000 क़बल मसीह जेको आहे सिंधी ॿोली मिले थी, जेका मोइंदड़ी मोरनि मां असांखे मिले थी पई। उहा पिक्चर लैंग्वेज या बायोग्राफिकल जेको
लैंग्वेज उन मां मिले थी। उन खां पोइ तहरीरी सूरत खां पोइ सॼी सिंधी ॿोली जी तारीख़ में, पर दुनिया जी तारीख़ में ॿोलियुनि जी उरूज जो ज़मानो तॾहिं थिए थो जॾहिं 16वीं सदीअ में यूरोप में सनती इनकलाब अचे थो। सनती इनकलाब अचण खां पोइ ॿोलियुनि खे हिकिड़ी नई ज़िंदगी मिली। माना चालू दौर में 16वीं सदीअ में प्रिंटिंग मशीन जो दौर शुरू थियो। न त इन खां अॻु में इंसान जेके तजुर्बा मुशाहिदा लिखंदो त उहो कातिब वेही किताब लिखंदा। जीअं लतीफ़ साईं चयो त कातिब लिखियो जीअं लायो लाम अलफ़सी। माना कातिब 5 कातिब 10 कातिब जेके किताब लिखी सघियो, इंसानी जेके किताबनि जे इल्म जा दायरा महदूद आहे, वसी तरीन न थिया। जो किताब हूंदा त उहे बि असांजा ॾाढा स्कॉलर ज़माने जा किताब वेठा पिया लिकाईंदा। मिसाल तौर ते तव्हां हैरत थींदी ॿुधी आहे त संस्कृत जॾहिं हिते हुकुमरान तबिके जी ॿोली तॾहिं आम माण्हू खे संस्कृत ॿोली लिखणु पढ़ण ते बि बंदिश हूंदी, न ॻाल्हाए सघंदा। अॼु बि माना छाकाणि मुक़दस ॿोली आहे, मुक़दस जेके आहे उहो माण्हू जेके हुकुमरान तबिको या मथियो तबिको जो या जेके मज़हबी पेशवा आहिनि उहे ई ॻाल्हाए सघंदा, आम माण्हू खे इजाज़त न आहे। इहो ई सबबु हो जो माण्हुनि जी तहरीरी शिकिल खां पोइ जॾहिं प्रिंटिंग मशीन अचे थी, प्रिंटिंग मशीन सॼी दुनिया जे अंदरि काया पलट करे छॾी थी। इल्म जा जेके दायरा महदूद हुया हुते उन्हनि खे वसी बणिजी विया। हिकिड़ो किताब 5 किताब माण्हू बि लिखंदा। प्रिंटिंग मशीन अचण खां पोइ लखनि जी तइदाद में किताब सॼी दुनिया में पखिड़िया। नतीजो त ॿोलियुनि जी हिकिड़ा वॾा इनकलाब बर्पा थिया ऐं इल्म जा जेके दरवाज़ा उहे सॼी दुनिया लाइ खुली विया। ऐं सिंधी ॿोली बि 1866 जे ज़माने में जॾहिं पहिरियों शाह जो रिसालो छपियो, माना 60 ज़मानो आहे जंहिंमें सिंधी ॿोली प्रिंटिंग मशीन में अचे थी। अचण खां पोइ उहो साॻियो ज़मानो आहे जॾहिं ॿोली असांजा किताब धड़ाधड़ छपजणु शुरू थी विया। हीअ तरक़ी जो हिकिड़ो पीरियड दौर शुरू थिए थो। हाणे हिते अॻिते असां थोरो हिन ॻाल्हाईंदासीं त जेको अंग्रेज़नि 1852 ज़माने में सिंधी ॿोलीअ जे लाइ जेको कमु कयो, उनखे कीअं उनजी मामला हूंदा, थोरो उन ते असां डिस्कस कंदासीं। पर थोरो अॻिते पंहिंजी मौज़ू आहे उन ते ॻाल्हाईंदासीं। ॿियो दौर जॾहिं शुरू थियो त 1988 में जॾहिं सिंधी ॿोली कंप्यूटर लैंग्वेज बणिजे थी, कंप्यूटर जी ॿोली बणिजे थी। सिंधी ॿोली जो पहिरियों दौर उहा जॾहिं लिखती सूरत अख़्तियार करे थी ऐं ॿियो दौर उहा जॾहिं प्रिंटिंग मशीन में अचे थी ऐं टियों सिंधी ॿोली जो दौर आहे जे कंप्यूटर में सिंधी ॿोली दाख़िल थिए थी। सिंधी ॿोली कंप्यूटर तव्हां भली सॼी तारीख़ खणी ॾिसो सिंध जी 1860 ज़माने खां पोइ ॿोलीअ जे किताब छपा, साल में 6 महीने 3 महीने को किताब छपियो, वाह न त बसि। 1988 ताईं जेसिताईं कंप्यूटर जी ॿोली न ॿिणी तेसिताईं बि असांजी किताबनि जी रफ़्तार एतिरी हूंदी हुई। साल में 5, 8, 10, 15 किताब छपिया, न त अलाह खे सलाम। 88 में कंप्यूटर लैंग्वेज बणिजण खां पोइ सिंधी ॿोली जे किताब धड़ाधड़ छपजनि था ऐं हिन वक़्तु तव्हांखे किताबनि जे महीने जे अंदरि तव्हांजे 7 किताब तादाद में संभारा पब्लिकेशन खे 3 साल बि न थिया आहिनि, त 100 खां वधीक किताबनि जो क्रास चढ़ी वियो। ईअं धड़ाधड़ किताब कंप्यूटर में अचण खां पोइ आसान बणिजी वई। ऐं अञा वधीक ख़ुशनसीबी असांखे साईं ॿुधाईंदो त ख़ुशनसीबी तॾहिं सिंधी ॿोली यूनिकोड में शामिल थी वई। 100 दुनिया जी 6 ॿोलियूं जेके यूनिकोड ते अची वियूं आहिनि, उन में सिंधी ॿोली जेको नओं पीरियड दौर शुरू थी वियो आहे। इहे सिंधी ॿोली जा तरक़ी याफ़्ता जेके 3 दौर आहिनि उनखे ॿुधायूं था। हाणे ॿोलियूं सिंधी ॿोली बचंदी कीअं आहिनि, हिन मौज़ू त अॻिते ॻाल्हाईंदो असांजो अज़ीज़ मंगी साहिब जो मौज़ू आहे इहो। त ॿोली जा बचाव जा जेके ज़रिया आहिनि, उन 3-4 जेके सिंधी ॿोली जी तरक़ी जा सबबु ज़रिया रहिया आहिनि, उन्हनि ते मां हिकिड़ो क्वेश्चन ॿुधाईंदुसि त ॿोलियूं बचंदी कीअं आहिनि, सिंधी ॿोली बची कीअं आहे हिन वक़्त ताईं। ॿोली बचण जा 4 हिकिड़ा तरक़ी करण जा, वाद विच करण जा 4 हिकिड़ा वॾा ज़रिया ऐं सबबु आहिनि। हिकिड़ो आहे त ॿोली तॾहिं बचंदी आहे जॾहिं उहा मार्केट जी ॿोली हूंदी आहे, मंडीअ जी हूंदी आहे। मार्केटिंग सॼी दुनिया में तय कंदी त कहिड़ी ॿोली बचंदी या न बचंदी। साइंस जी इजादियूं जंहिं ॿोली में थींदियूं उहे ॿोलियूं बचंदियूं। मिसाल तौर ते लातिनी ॿोली जा अॼु ताईं सॼी दुनिया में साइंसी लिहाज़ सां लातिनी ॿोली तरक़ी याफ़्ता ॿोली, समूरा जेके साइंसी लफ़्ज़ निकिता आहिनि तक़रीबन लातिनी ॿोलीअ मां, उन मां निकितल आहिनि। उहो अॼु बि ॿोलियूं ज़िंदा आहे, हालात आहे। ॿियो मंडी मार्केट्स तय थी करे त ॿोली केॾी केतिरी वाद विच कंदी। मिसाल तौर तव्हां जनरल स्टोर ते हिन महिल वञूं त मार्केट जेके बि शयूं असांजी ज़रूरत जी शयूं आहिनि या मेडिकल स्टोर तव्हांखे अंग्रेज़ी में मिलंदी।
सिंधी ॿोली में तव्हांखे मुखड़ीअ खां सवाइ मेडिकल सुबी का शइ सिंधी में तव्हां मिलंदी कान। इहा सिंधी ॿोलीअ जी बदकिस्मती चइजे या जेको बि तव्हां सम्झो त सिंधी ॿोली मार्केटी ॿोली न बणिजी सघी। चाहे सरमाएदारी असां उसरी न सघी या उसरी त उहा माना दॿिजी वई की हमलियार कोई करे न सबबनि खे असीं छॾियूं था। मार्केट जी ॿोली सिंधी ॿोली या इजादुनि जी ॿोली मोईंदड़ खां पोइ थी कान्हे का। नतीजे तौर ते सिंधी ॿोली अॼु बि मार्केट मां उहा गुम आहे, मार्केट न आहे सिंधी ॿोली। नंबर ॿियो, ॿोलियूं ॿियूं तरक़ी कंदियूं आहिनि जिन खे सरकारी सरपरस्ती हुजे। मिसाल तौर ते अरबी खे का बि मतिलबु टेक्नोलॉजी इजाद उन्हनि जी कोन्हनि खे सॼी दुनिया मां कंपनियूं ॿाहिरियूं वेठियूं आहिनि जेके हुनखे ठाहिनि जोड़नि थी कनि थियूं। का बि टीवी अचे थी त बि हू पंहिंजो नालो सरकारी तौर तइ करे पोइ मार्केट में लाइनि था। सरकारी सभु पंहिंजी हिन जी क्रिएशन का बि कान्हे, इनोवेशन का बि कान्हे, मार्केटिंग हुनजी का बि कान्हे का। पर सरकारी सरपरस्त हुजण करे मार्केट खे बि पाण माना कवर करे था वञनि त असीं सभु असीं तइ कंदासीं, तव्हां न कंदो। असांखे सरकारी सरपरस्ती सिंधी ॿोली जी सवाइ अंग्रेज़ ज़माने खां, अंग्रेज़ जो त हाणे असांजे मौज़ू ते ईंदासीं हिते, त अंग्रेज़ ज़माने खां अॻु में किथे बि सिंधी ॿोली सरकारी सरपरस्ती न रही आहे। आर्यन जो नस्ल हुयो त बि संस्कृत ॿोलियूं ॻाल्हाईंदा त आवाम त प्रकृत ॻाल्हाईंदो। पाली ॿोली असांजा राय घराणे जे जेको हुकुमरान तबिके असांजा राजा ॾार ताईं पाली ॿोली पर गौतम बुद्ध जी जेका ॿोली हुई सॼी हिकु पाली ॿोली। पाली ॿोलीअ जो असांजो तमामु हिकिड़ो वॾो असरु आहे। थाईलैंड खां वठी श्रीलंका ताईं असांजी पाली ॿोली अॼु बि माना मौजूदु आहे। पाली ॿोली बि हुकुमरान तबिके जी ॿोली, असां वटि आम माण्हुनि जी न ई ॿोली। सरकारी सरपरस्ती सिंधी ॿोली जी रही कान्हे का। सुमरा असांजा हुकुमरान, समा हुकुमरान रहिया, पंहिंजा हुकुमरान रहिया, त बि उनजी तव्हां सरकारी ॿोली ॾिसंदो त अरबी या फारसी, सिंधी ॿोली किथे। हाणे सरकारी सरपरस्ती सिर्फ़ु हिकिड़े दौर में सिंधी ॿोली खे मिले थी, उहा आहे 1852 में जॾहिं अंग्रेज़नि ॿोली कमेटी ठाहे ऐं सिंधी ॿोली जो स्क्रिप्ट जेको आहे, लिपि जेकी आहे उहा तइ कई त हाणे अरबी रस्म ख़त सिंधी ॿोली जी हूंदी। हुन में 8 माण्हू ॿोली कमेटी में हुया, जंहिंमें 4 हिंदू आहे ऐं 4 मुस्लमान आहे। इन थोरो पस मंज़र ते असां ॻाल्हाईंदासीं त सरकारी सरपरस्ती त हुननि ॾिनी, उन में नुक़सान कहिड़ा थिया, फ़ाइदा कहिड़ा थिया, उन जा 2-3 हिकिड़ा नुक़सान थिया आहिनि ऐं कुझु उन जा फ़ाइदा आहिनि। मां उन्हनि ते थोरो ब्रीफली ॻाल्हाईंदुसि। हिकु इहो त जॾहिं 1852 में कमेटी ठाही तॾहिं सिंधी ॿोलीअ जा सिंध में 17 स्क्रिप्ट हुया। 17 स्क्रिप्ट माना लिपि माना वे ऑफ राइटिंग, लिखण जो तरीक़ेकार जेको हुया उहो 17 मौजूदु हुया सिंध में। उहे ख्वाजकी हुया, मिमणकी हुया, डाटकी हुया, साईं असांजा देवनागरी, गुरमुखी, इहे 17 खनि स्क्रिप्ट आहे जेके माण्हू मुख़्तलिफ़ स्क्रिप्ट सां लिखंदो। मिमणकी बि ज़बान रही आहे। 17 स्क्रिप्ट मौजूदु हुया, पर उन में वधीक जेको कारोबार थींदो हो उहो 3 ॿोलियुनि में वधीक थींदो, 3 स्क्रिप्ट में। हिकिड़ी थींदी गुरमुखी, ॿियो देवनागरी ऐं 3 अरबी रस्म ख़त। हाणे देवनागरी असांजो हिंदू तबिको जेको तक़रीबन उहो इस्तेमालु कंदो। असांजी सामी सॼो देवनागरी लिपि में तव्हांखे मवाद मिलंदो। सामी जो साल जेको सलूक आहे उहो सॼो देवनागरी लिपि में आहे ऐं हिंदुस्तान में अॼु बि देवनागरी लिपि लिखी वञे थी पई। ऐं हिंदू तबिको तक़रीबन वापारी ज़बान हुनजी उहा आहे। ऐं गुरमुखी असांजा सिख जेकी आहे उहो गुरमुखी इस्तेमालु कंदा। ऐं गुरमुखी देवनागरी असांजे कादन ऐं गुरमुखी जेकी आहे असांजे सामी जी लिपि में लिखी वई आहे। माना उहा हुनजी वॾो अदब जेको असांजो वापारी ॾेती लेती सॼी असांजी 2 लिपियुनि में वधीक थी। हाणे जॾहिं असां अरबी रस्म ख़त थी त उन सां नुक़सानु इहो थी थियो त असांजो जेको वॾो अदब हुयो देवनागरी ऐं गुरमुखीअ में या ॿियनि लिपियुनि में जेको मौजूदु हो उहो असांजो सरकारी सरपरस्त न थियण करे पोइ रहिजी वियो, उहो ज़वाल जो शिकार थियो। हाणे गुरमुखीअ में कहिड़ो अदब आहे उन ते न उन्हनि पोइ रिसर्च कई, न वरी उन्हनि किथे मामिलो अॻिते वधियो। ऐं देवनागरी में ॿियो अदब कहिड़ो आहे उहो को बि असांजे साम्हूं शइ नथी अचे पई। ऐं ॿियो इहो हिकिड़ो असांजो वॾो नुक़सानु जेको थियो ऐं हुननि जे पुठियां बि अंग्रेज़नि जो सबबु जेको हुयो 2-3 क़िस्म जा उन्हनि फ़ाइदा वठणु पिया चाहिया अरबी रस्म ख़त राज करण सां। हिकिड़ो इहो त हिंदू तबिको असांजो जेको वापारी तबिको ऐं सिख जेके असांजा वापारी तबिका हिते मौजूदु हुया उन्हनि जी ॿोली जॾहिं उन खां लिपि तां खसी वरिती त उनखे वापार खे बि धकु लॻो, वापारी हवाले सां बि उन्हनि खे नुक़सानु पहुतो। हीअ
अंग्रेज़ जेके शातिर क़िस्म जा माण्हू थियनि था उन्हनि क़िस्म जो नुक़्ते नज़र कयो त हिनखे वापारी तरह धकिजे ऐं उन धिकियो। ॿियो त अरबी ऐं फारसी जेका असांजे मुग़ल हुकुमरान खां वठी ॿितनि जी हुई त उहा हिते तमामु वॾी क़िस्म जी हावी हुई ऐं लिटरेचर जेको असां वटि ईरान खां वठी जेको अरबस्तान खां अचे पियो अरबी फारसी में हो। उन्हनि चयो त इन माण्हू खां इहे बि घटाए ॾे मदरसा जेके असां वटि कमु कंदा वर्किंग प्रेसिडेंट में उन्हनि जो बि असरु घटाए ॾे ऐं पोइ असीं पंहिंजी ॻाल्हि लाहे सघूं। ॿ उन्हनि जे पुठियां जा उनजा सभु टियों उन्हनि इहो त माना फ़ाइदो जेको उन्हनि पंहिंजो रखियो उहो ई रखियो त इहा लिपि इख़्तियार करण सां असांखे हितां मुलाज़िमत आसानी सां मिली वेंदा जेके ईस्ट इंडिया कंपनीअ खे आसानी सां हलाए सघनि। ऐं पोइ ॾिठो हूंदो तव्हां जेके असांजे अंग्रेज़ी तुर सिखनि पिया ॿी शयूं सिखनि पिया त उहो उनजी कंपनी खे हलाइण में आसानी पई थिए ऐं पोइ धड़ाधड़ अंग्रेज़ी बि सिखियो ऐं सिंधी बि सिखी पोइ कंपनी में दाख़िल कनि पिया। ऐं जेके बि अंग्रेज़ी जेको ईस्ट इंडिया कंपनी मुलाज़िम आहे उन्हनि खे बि चवनि त तव्हां लाज़मी तरह सां सिंधी सिखो त जीअं तव्हांखे कारोबार हलाइण में सहूलियत थिए। इहे उन जा बुनियादी पुठियां जेके पस नज़र हुयूं उन में असांखे छा थियो असांखे 3-4 फ़ाइदा पहुता। हीअ असांजा नुक़सान थिया। फ़ाइदा कहिड़ा पहुता मिसाल तौर ते जेके हिननि फ़ैसिला कया आहिनि उहो मूं कुझु तव्हांजे अॻियां रखां थो त हिननि बि 8 जेके आम फ़ैसिला उहो मां तव्हांजे अॻियां रखां थो। हिकिड़ो हिननि कयो त आईंदा समूरी जेके सरकारी लिख पढ़ हूंदी सिंधीअ में कई वञे। इहो फ़ैसिलो 1856 में सर बाटल फ्रेड जी सहीअ सां जारी थियो हुकुमनामो जारी थियो जंहिंमें इहे फ़ैसिला तव्हांखे ॿुधायां थो। ॿियो यूरोपीय ॿिया सभु परॾेही अमलदार सिंधीअ में इम्तिहान पास कनि। ॿियो फ़ैसिलो नंबर 3 सिंधी सभिनी स्कूलनि में मादरी ज़बान में तालीम ॾिनी वञे। नंबर 4 सिंधी ॿोली में दर्सी तौरु ॿियनि मयारी किताबनि खे तर्जुमो कराइण जो बंदोबस्तु कयो वञे। नंबर 5 सिंध में तालीम खातो क़ाइमु कयो वञे। सिंध में स्कूलनि लाइ सिंधी ॿोली में निसाब तयारु करणु ऐं सिंधी ॿोली में किताब लिखाइण छपाइण जो बंदोबस्तु कयो वञे। नंबर 6 सिंधी में छापखाना क़ाइमु कया वञनि। नंबर 7 सरकारी तौर ते अख़बारूं कढी वञनि। नंबर 8 सरकारी इश्तहार सर्कुलर ऐं नोटिस वग़ैरह सिंधी ॿोली में जारी करण लाइ अहकाम जारी कया वञनि। ही वॾा जेके फ़ाइदा असांखे पता हुन जा पंहिंजा मुफ़ाद हुया पर हुनमें असांजे जेके फ़ाइदा पता त छापखाननि जो तस्वर किताबनि छपाई जो तालीम खाते जो इजाद निसाब बि सॼो जारी करणु उन खां पोइ तर्जुमनि जा जेके सिलसिला थी विया मिर्ज़ा कलीज बेगानी आसानंद खां वठी जेके बि सिंधी राइटर्स हुया उहे सभु उन्हनि जे वॾे पैमाने ते धड़ाधड़ यूरोपी जेको अदब हुयो उहो असां वटि अचणु शुरू थी वियो। ऐं असां वटि ज़रिया जेके असांजा हुया उन ज़माने में वधि में त असां ईरान ते डिपेंड कंदा हुआसीं ॿिए अरबनि ते कंदा हुआसीं। इहे असांजा ज़रिया हुआ जेके पोइ टियों असां वटि चौथों ज़रियो बि यूरोप जो सॼो लिटरेचर असां वटि अचणु शुरू थी वियो। हिकिड़ो इहो सरकारी सरपरस्ती जी ॻाल्हि सां मूं ॿुधायो त ॿोली जी हिकु तरजीह थींदी आहे उहा इन सां थींदी आहे। ऐं नंबर चौथों जेको ॿोलियूं बचंदियूं आहिनि उहे अवामी मोहबत सां अवाम जंहिं ॿोलीअ सां मोहबत करे थो उहा ॿोली बचंदी आहे। तव्हांखे ॿुधी हैरत थी मथां त 1442 में जॾहिं कोलंबस अमेरिका फ़तेह कयो तॾहिं उते अमेरिका जे अंदरि 300 ॿोलियूं ॻाल्हायूं वेंदियूं ऐं हिन वक़्तु अमेरिका में 175 ॿोलियूं ॻाल्हायूं वञनि थियूं। ॿियूं ॿोलियूं फना थी वियूं ॿियूं ॿोलियूं। ऐं हिन वक़्तु दुनिया जे अंदरि तव्हां ॾिठो हूंदो ऑस्ट्रेलिया त घणी ॿोलियुनि जो ख़ात्मो ऑस्ट्रेलिया में पियो अचे धड़ाधड़ छाकाणि अवामी जेको मोहबत जो जेको जज़्बो जी ॿोली मां घटिजी वेंदो आहे। अवाम वरी खां वरी जियापे जो ज़रियो आहे ॿोलियुनि लाइ। सिंधी ॿोलीअ जी ख़ुशि भक्ति आहे त सिंधी ॿोली हिन वक़्तु बि सॼी दुनिया जे अंदरि 8 करोड़ सिंधी माण्हू ॻाल्हाइनि था। 8 करोड़ दुनिया जे 86 मुल्कनि में सिंधी ॿोली जेकी आहे लिखी पढ़ी या ॻाल्हाई ऐं सम्झी वञे थी। 86 मुल्कनि में दुनिया जा 206 मुल्क आहिनि उन मां 86 मुल्कनि में 8 करोड़ सिंधी माण्हू किथे 2 लख आहिनि 5 लख आहिनि। हिंदुस्तान में साल 60 लख आहिनि ते दुबई में 5 लख हूंदा किथे ईअं टोटल काउंटिंग कये त माना 8 करोड़ माण्हू सिंधी ॿोली ॻाल्हाइनि था। ऐं सिंधी माण्हू पंहिंजी ॿोलीअ मामले इंतिहा हिसास सेंसिटिव रहिया आहिनि। मिसाल तौर ते अरगोननि तुरखाननि जे ज़माने में मदरसनि जे अंदरि जेकॾहिं को सिंधी माण्हू ॿोली ते बंदिश पई त उन ज़माने में सिंधी शागिर्दनि मदरसनि में बग़ावत कई ऐं मां सम्झंदो सिंधी ॿोली लाइ पंहिंजी बग़ावत करण वारा हुया ऐं मदरसे जा तालिब। हीअ त असां वटि तालिबान सिस्टम जेको दुनिया में आयो उहो अञा ताईं न आयो मुरज न थियो जेको हाणे तालिबान सिस्टम थियो आहे पर ॿोली जा मुआफ़ित रहिया आहिनि। पहिरियां मां ज़बानूं उन्हनि कटरायूं असीं फास्ट न पढ़ंदासीं। हीअ तव्हां सराज जे नावल बि तव्हां पढ़ियो हूंदो पढ़ाॾो हिसो हुन में सॼो तफ़सीली हुनजो ज़िक्र आहे।
चौथी पंजो जेको ॿोली जे बचाव जो या वादवी जो हूंदो आहे उहो हूंदो आहे हमले वारनि जी ॿोली। हमले वार जिते बि वेंदा आहिनि पंहिंजो ॿोली बि खणी ईंदा आहिनि, कल्चर बि खणी ईंदा आहिनि। मिसाल तौर ते मोहम्मद गज़नवी जॾहिं हिते आयो त मोहम्मद गज़नवीअ जी फ़ौज में उर्दू ॻाल्हाईंदड़ जी हिकिड़ी कैंप हुई। हिकिड़ा माण्हू चवंदा मुग़लनि जे ज़माने में कैंप हुई, जेके उर्दू लफ़्ज़ फ़ारसी हुनजे तुर्कीअ जो आहे, जंहिंजी माना आहे कैंप छावनी, उहे ॻाल्हाईंदा। उन खां पोइ हिते ॿोली राज थी, पर इहो तसवर हाणे तरक़ी जे पोइ मां मोटियो आहे त मोहम्मद गज़नवीअ जी जेके फ़ौज जा सिपाही हुया जेके मुख़्तलिफ़ नसलनि सां तालुक़ रखंदा, उन मां हिकिड़ी ॿोली जुड़ी जंहिंखे असां उर्दू चवंदा, लश्कर जी ज़बान चवंदा। मोहम्मद गज़नवी जॾहिं हिते हमलावर थियो त हिते ॿोली सिंधी उर्दू ॿोली वाद विच करणु शुरू कई। घटि ई सही, पर सॼे बर सगीर जे अंदरि हुनजो असरु मौजूदु हुयो। हमले वारा जेके हुया अरब, जॾहिं हुननि अटैक हमलो कयो त अरबी ॿोली बि हिन ते पाण सां खणी आया। फ़ारसी ईरान असांजो तमामु घणो असरअंदाज़ रहियो आहे। ईरान जे असर जे करे उहो नादर शाह जे हमलनि ताईं बि सिंधी जेकी ॿोली आहे उहो ज़बरदस्त करे फ़ारसी ॿोली खे हुननि राज कयो। भला छॾियूं था हुननि खे हुकुमरान तबिके जी ज़बान अंग्रेज़ी कंहिंजी हुकुमरान हुयासीं, हुननि जंहिं तरीक़े सां राज कई उहा थी। ऐं हमले वारा असीं हिननि खे त नथा चऊं, हीअ जॾहिं आया त 7% बि सॼे पाकिस्तान में सिंधी ॿोली उर्दू ॿोली ॻाल्हाईंदड़ न हुआ। 7% बि वधीक वाद जेके हुया बंगाली आहे, पंजाबी आहे, सिंधी आहे। हिननि हमले वार त असां हुननि खे नथा चऊं, पर हुननि जो रवियो साॻियो हमले वारनि जीअं हुयो ॿार कुवतुनि जो साॻियो हिननि जो असां साॻियो हुयो। सिंधी ॿोलीअ खे पंहिंजी शयुनि में बेदख़ल करे छॾियो। नतीजो तौर ते हीअ जेके सेमिनार सरकार खे करणु खपंदा, उहे असीं था करायूं। हीअ असांखे का सरकारी सरपस्ती कोन्हे, हीअ $10 रुपया फंड करे असीं पंहिंजी ॿोलियुनि जे मामलनि ते ॻाल्हायूं पिया। त हीअ असांजी मोहबतुनि जो इज़हार जज़्बो आहे जेको असीं उन सूरत में कयूं पिया। ऐं असां हिन ॻाल्हि में ख़ुशकिस्मत बि आहियूं त सिंधी ॿोली अॼु सॼी दुनिया जे अंदरि असीं पंहिंजी मोहबत जे जज़्बे जे बुनियाद ते, उहो तव्हां ॾिठो हूंदो त 8 खां 10 चैनल असां खोली वेठा आहियूं पंहिंजा। 2 डज़न खां वधीक असांजो अख़बारूं अचनि पियूं। ऐं इन खां सवाइ रिसाला किताब जेके धड़ाधड़ असांजा मार्केट सिंधी ॿोली में अचनि पिया। ऐं वॾी ख़ुशकिस्मती आहे त असीं यूनिकोड ते पंहिंजी ॿोली खे पंहिंजी मोहबत जे बुनियाद ते आणे वरितो आहे। ऐं असीं पुरमेंदा आहियूं। वधीक मसाला कहिड़ा आहिनि, हाल कहिड़ा आहिनि, अज़ीज़ मंगी तव्हांखे ॿुधाईंदो। तव्हां सभिनी दोस्तनि महिरबानी। पंहिंजी ॿोलीअ में मियां हो भली जॾहिं चवंदे मां तोखे अहिड़ो सां ईंदी ॿी ॿोली किथे वो जेका ॿोली थञ सां तुंहिंजे पेट पई, जेका ॿोली थञ सां तुंहिंजे पेट पई, सा तो कीअं कई अॼुकल्ह आहे ओपरी।